न तो आरा जिला हई पुता जइबो भाई के फरमाइश बा तनी मनी बैठ के भाव दे दो तू बैठ जा कहिया ले मरे मरे ले गावे के परीका ई गीत हम छोड़ दिले से कि यूट्यूब वाला भाई अंसा गोल है कतना चढ़ल बाकी चढ़ावल कोई नहीं हर कली गुलाब नहीं होती जो प्यालों में छलक जाए वो शराब नहीं होती झूठी उम्मीद पर ताजमहल बनाने वाले हर महबूबा मुमताज नहीं मन तौरी कुछ रहे बाकी तहार मन तुरब ना डुमराव जैसे 1000 किलोमीटर बा बड़ी कष्ट सह के आई बड़े दादा 1000 से बेसी पड़त हुई तहार मन रखल हम जीवन में मने रखे खातिर होइए भाई कि आज हम पहिला मिलनवा अच्छा ये गाना के भाई हमार सुनले बा तनी हाथ उठा के बताई सब ते करे के सुना दी कि बदल दी सुना दी ये गाना बाजे कहीं कोई जइबो घूमे तो रास्ता काटा जाला नींद ना आवे कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजना क्या बात ये हमरा ललन भोजपुरी चाचा हैं एक बार ताली बजा के यहाँ के आशीर्वाद दी रौरा सब यहाँ के गीत लिखल है आई गीत बहुत पहले से हमार चाचा लिखतनी एने हमरा जख्मी जितेंद्र भैया आई तो पेटे ना भरे आई दूगो रतन आरा जिला में जख्मी जितेंद्र भैया लहठान गांव के हमारा ललन भोजपुरी चाचा सिवान में सोनू सिंह संगदिल जी अभी तो एगो बाबा हमने के छोड़ के चल गए बड़े बड़ा मन दुख बा शिकारी बाबा खातिर तो गीत जब लिखाई ओकरा पहले भी बहुत गीत आई केहू जानल ना बाकी एगो गीत ऐसा लिख दिले सब जना मिल के कि गीत अमर गीत कहले कि सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी बैठे का कहनी तो गेड़ूले मार दी हल्लू भावना देबू मान ल कि हम ही तहार कुंवार मरद होखे सब कुछ तनी भाव देहन उसे जमेला कि जन बिहान होखे दी तनी हो ठने तैयारी में बिया अरे कि आज राजा जी रुहे का बजे प्रेम से खींच दो कि आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी सुनी सुनी भगवान जब बिहान होखे दी सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी कि आज राजा जी के कोरवे में आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे
शाहपुर महाराज बहरे बिछाना है राजा लइका बानी अब राजा जी के कोरे में जवान होके जी ए राजा जी के कोरे में जवान होके जी। भैया हमारा अपना फूफा के गाँव में आई बनी महरजा। हाँ जी शाहपुर महरजा विशाल सिंह जी माफिया। तो कौन माफिया कहीं, बालू माफिया कहीं कि आलू माफिया कहीं कि गिट्टी माफिया कहीं कि कोयला माफिया कहीं। एगो आलू माफिया मिलल बड़े चंदनवा का भैया हमारे विशाल जी चाचा हमारा श्री अनिल सिंह जी बहुत बहुत स्वागत कैली। एक खातिर हम अपना ऋतिक रोशन भाई के धन्यवाद दें। बहुत सुंदर का हो राजा जी के उठावा में उठ जो मुसती भुक भुक परी हमारा दिलवा के बोती हो भुक भुक परी हमारा दिलवा के बोती। रात भर राजा जी के कोरे में जवान हो आज राजा जी के कोरे में जवान होके आज राजा जी के कोरे में जवान हो राजा जी दिया ना बताई लाखों लाख रुपया के आशीर्वाद हमारा अनिल चाचा के पूरा ग्रुप एमे केहू हमारे भाई लगी केहू चाचा लगी बहुत बहुत आशीर्वाद। और बड़ा सुंदर साउंड राधे साउंड है निजो। अरे दादा कहाँ बड़ा तू नहीं लहा। ये हमारे विशाल भैया के मित्र हमारे तो दुलरुआ भाई है नाम ना धरो राउर दोस्त हमारे भाई। आहा और का ये बड़ी देखिए सरस्वती के कितना सुंदर कृपा होला मनोज भैया। सही बात कि अब तो हमें लाइन में आके अब व्यवहार के अनुसार जब हमारा मौका मिलल तो हम सोचनी कि चलो हम बहुत आगे बानी ना बाकी सरस्वती के कृपा कहल जाई कि जे भी हमारा सुने गावो वो आगे बढ़ता। सही भाई और ललन भोजपुरी चाचा आज लेना बचपन से ना सुधरल है ना ये बचपन से सीख लेले बड़े कि हमारा बहुत कलाकार के आगे बढ़ावे के। सही सही भाई तो ये दोनों बच्ची लोग आई बा गाई लोग की डांस कर पायल लिखता। अच्छा तू लोग के हम मौका दे 2 मिनट दे। अरे परेशान हो खेती ऑर्केस्ट्रा वाला बाज जाने ला ऑर्केस्ट्रा वाला ना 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 एकदम फास्ट कहला से ढेर गायक ना 1 2 वो टाइप कि आज राजा जी के कोरवे सीधा
होखे जी एबे राजा जी के